घर द्वार देखला जाइला पूरा हजार पानी पशिगला बाबा पानी सफरिंग बेसी गोटे लोक पानी रही कष्ट हो तुम कष्ट मत कष्ट हो किए घर कौटी किए नहीं किए नहीं ଅରୁଣ ଢେଙ୍ଗା ଲୋକ କିଏ ହବ ନା ସେଇ ନବ ମୁଁ ନେଇଯିବି ଇଏ ଥିଲୁ ମୋର ଗାଡି ପଠେଇ ହଁ ନା ଶୁଣ ତମେ 2 ଦିନ ପାଇଁ ଆଣ ଏକାଥରେ କରିଦବ ଭାଇ ତାଙ୍କର ଏକାଥରେ 2 ଦିନ ପାଇଁ ପଠା ହ୍ୟାଲୋ ହଁ କୁହ ତମ ଶେଷରେ ପାଇଁ ରେଡି କରିଛ ନା ତମେ 2 ଦିନ ପାଇଁ ଆଣ ଏକାଥରେ କରିଦବ ଭାଇ ତାଙ୍କର ଏକାଥରେ 2 ଦିନ ପାଇଁ ପଠା ହ୍ୟାଲୋ ହଁ କୁହ ତମ ଶେଷରେ ପାଇଁ ରେଡି କରିଛ ନା ଛୁଆ କାହିଁକି ଆସୁଛ ଭାଇ ଛୋଟ ଛୋଟ ଛୁଆ ଗୁଡା କାହିଁକି ପୁରେଇକି ଆଣୁଛ ତମେ नाती की दबू उठा दो और 5 दो 5 दो साला पागल अरुण को नहीं तो चाड़ी गई खबर दब बाबू ना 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 कुलुआ गली जीव कोई पानी ब्राह्मण पुआ कुलुआ सबको माँ मैंने बांटिकी नब है फिर पानी सरू केवल माँ मान दे आउ नहीं माँ मैंने घर चलुच तुम कौन माँ मान दिज्व